का? कल कैसे करना है शादी में जाए बर? जाना है कि नहीं जाना है? कल शादी में जाना है, लेकिन ते पहले आज मोला पार्लर लेके जाबे, तब मैं कल शादी में जाहूँ। काबर? मुकान कैसे दिखत यार, शादी में जाना है, छट्ठी में जाना है, के ठो कार्यक्रम है अभी, थोड़ा फेस वेस अच्छा दिखना चाहिए ना कहीं तो पार्लर जाना जरूरी है? तो कैसे? तो काकर कर जाबो? काकर पास? दिव्या कर जाहूँ ना। चले? हाँ, चल ना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गीता ल करवाना रहिस हेयर स्पा अउ फेशियल, त हमन आ गए हन दिव्या ब्यूटी एंड मेकअप एकेडमी। काबर कि यहाँ होथे हर चीज प्रोफेशनल, चाहे पार्लर सर्विस हो, मेकअप क्लास हो या फिर संगवारी हो मेकअप कोर्स, सब कुछ होथे संगवारी हो एकदम प्रोफेशनल तरीका से। त संगवारी हो, का आप मन भी प्रोफेशनल मेकअप एकेडमी से मेकअप सीखना चाहत हो? त आप मन बर खुशखबरी है, यहाँ जाए के बाद हमन ला पता चलिस 25 फरवरी 2026 ले नवा बैच स्टार्ट होने वाला है, जेमा 1 मंथ के basic to advance makeup course सिखाए जाही संगवारी हो, जेकर स्टार्टिंग फीस मात्र 19,999 रुपए है, जेमा आप मन ला ऑल टाइप के मेकअप जैसे कि ultra HD bridal makeup, airbrush makeup, engagement makeup, prosthetic makeup, भगवा मेकअप के साथ साथ संगवारी हो आप मन ला बहुत सारा मेकअप सिखाए जाही संगवारी हो। साथ में आप मन ला सर्टिफिकेट भी फ्री में दे जाही। साथे साथ संगवारी हो basic to advance hair style अउ आप मन ला नेल एक्सटेंशन भी सिखाए जाही बिल्कुल फ्री में। संगवारी हो नवा बैच के सीट लिमिटेड है, तो आप मन जल्दी जल्दी अपन सीट बुक करवा सकत हो। अउ हाँ संगवारी हो, यहाँ ब्यूटी पार्लर के फुल कोर्स भी अवेलेबल है, जेमा 2 महीना के फुल प्रोफेशनल ट्रेनिंग दे जाथे। अउ अगर आप मन के शादी लग गए है या आप मन शादी बर ब्राइडल मेकअप करवाना चाहत हो, तो आप मन करवा सकत हो संगवारी हो, मात्र 5,999 रुपए के स्टार्टिंग प्राइस से। संगवारी हो, यहाँ के पार्लर सर्विस अउ यहाँ के मेकअप तो हमला बहुत पसंद आथे। अउ संगवारी हो, बात करूँ अगर मैं दिव्या बहन के, बहुत ही साफ दिल के अउ साइन नेचर के संगवारी हो। त संगवारी हो, आप मन अपन रिक्वायरमेंट के हिसाब से एक बार जरूर विजिट करहू दिव्या ब्यूटी एंड मेकअप एकेडमी, जेकर लोकेशन है भारत माता चौक, भारत माता हॉस्पिटल के पास, दत्ता फास्ट फूड गली, गुढ़ियारी, रायपुर। अधिक जानकारी बर स्क्रीन में दे नंबर में कांटेक्ट कर सकत हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।